तो संगवारी, तुहर कटप्पा मामा बहुत दिन बाद आज ब्लॉगिंग स्टार्ट करत हे। तो जैसे कि आप मन जानत, हमन बरेला गे रहे, करीबन 11:30 बजे रहिस हे, तब बारिश स्टार्ट हो गई रहिस हे। बहुत उतना ज़्यादा नहीं होत रहिस हे, लेकिन सड़क ह, भुइयां ह फिल गे रहिस हे संगवारी हो, कच्चा हो गे रहिस हे। तो हमन रुके रहेन हन, ओकर बाद घर आ गए हन। अउ अभी हो गए हे, 3:30 बज गए हे संगवारी हो। तो मोला कुछ खाए के मन लगिस हे, अउ कोचाई खट्टा बनाए रहिस हूँ आमा खुइला मा, अउ मैं ओतेक ज़्यादा खाऊँ नहीं, तेखर कारण थोड़ा सा खाए रहे खाना। अब अभी मोला लगत हे भूख, खाना तो बचे हे, लेकिन सब्जी पसंद के नहीं बने। तो मैं हा आज ट्राई करत हूँ नाश्ता बनाए के कुछ। ये दे, प्याज अउ मिर्चा ले लिए हूँ, एती आलू उबालत हूँ, अउ सूजी हवय, तो वही सूजी आटा अउ आलू ला उबाल के दोनों ला मिक्स करके संगवारी कुछ बनाए के कोशिश करत हूँ, फ्राई करहूँ कहिके। अब मिठात हे कि नहीं, ओ तो हमर ए संगवारी मन ह चीख के बताही, चीख के बताही मन ह, है ना, कैसे बनाए हे तेन ला। चिंटू बताबे चीख के। अभी वो दार भात खावत हे। का गाना गात हे चिंटू? हमू सुनात बेटा। जोर से बोल ना, जोर से बोल। मुंह बस लमटका। कौन सा गाना गाथे? स्पाइडरमैन घूमत होता है। कौन सा गाना? स्पाइडरमैन, स्पाइडरमैन, तूने चुराया मेरे दिल का चैन, ऐसे करके। तो तोर दिल के चैन ला कौन चुरा ले हे? कटप्पा। देखा ना। तो चला, मैं हा इमन ला काट लेथव संगवारी हो, ठीक है, ओकर बाद हमन हा ट्राई करबो नया नाश्ता के। त खाबे? देबे त खा लेबो। ए अभी सो के उठत हे, अउ मैं नहीं सोए रहे, मैं मोबाइल चलात रहे, पुराना पिक्चर देखत रहे। कौन सा तेन ला महू नहीं जाना हो, बहुत पुराना रहिस हे, अच्छा लगत रहिस हे देखे में संगवारी हो। तब चला एला काट पीट लेथन, फिर ओकर बाद नाश्ता खाबो, ठीक है संगवारी हो। देखा कर प्याज कटइया है, कैसे काटत रहिस हे, ओइच में सब ला काटत ना। कहाँ सीखे तैं? का चीज? ये सब तीन तमाशा करे। पेट भीतर से। अपन महतारी के। अच्छा, अम्मा मैं अभिमन्यु है। अच्छा, अम्मा करत जात रहे, तहूँ सीखत जात रहे, है ना? नहीं, मैं तो मजाक करत रहे। दीदी है ना बनाए रहिस हवय बहुत पहली इसने। तब महू ह कोशिश करत हूँ इसने बनाए के। अब आलू ह तो खवाई जथे संगवारी हो, चाहे कइसनो बनावा। अउ ज्यादा मन परही तब फिर आलू पराठा बना दूँ, अभी तो कुछ करे च नहीं है। ठीक, खा, खा। बस इतना ही मिर्ची डालूंगा मैं। रख दो बाकी। रख दो। खुद करो। चलो, चलो, चलो। नहीं, नहीं, मत, तीखा, तीखा मत दे वाला। मत डालना। मोला मत दे। तो घुच हो जाता है। नहीं। घुचबे? नहीं। डाल दे। तो ये संगवारी हो, आलू ला उबाल के ले आहे, अब एला कद्दूकस करत हे अभी। अउ ओमा सूजी मिला डरे, सूजी, प्याज अउ मिर्ची अउ आलू, है ना जी? नमक वमक नहीं डाले? अभी नहीं डाले, हाँ, डाले। गरम हवय। देख ले वैसा ला, भूख लगथे तब अइसने बनाथे, जब मन रहिथे तब भैया, नहीं तो नहीं बनाए करे है, बनवाथे। क्या कर रहे हो? बाती बरत हे। अइसने बनाबे। कोई सा भी डिजाइन दे सकते हैं। कोई सा भी डिजाइन। अइसने ठीक है बा, लेकिन टमाटर सॉस हो जाए ना तो मजा आ जाए। डुबा और खा। कुरकुरा बनही ना। एकर दिमाग ला तो देखो। ते भूत बन गए तो आँखी जलत हे लाल लाल। तेरे संगवारी तुहर मामा बनात हे, तलत हे मतलब। शुरू के है जर के रही सब। अच्छा, ये है थोड़ा जर भी, लेकिन इतना नहीं जरे जी। ये दे, अंदर से मस्त लगत, टेस्ट है, मैं खा के देखा। और लाइट भी गोल हो गे, हवा गरम स्टार्ट हो गे हवय। चले संगवारी हो, अतका कन सेका गे, एक पेज के दो बचे हे, हमन खात जात हन। तो अंधियार हो गे मौसम, रात देखा दे तुला। अब देखा पूरा मौसम ला, पानी नहीं स्टार्ट होए, हवा गरज चलत हे, बादल भी पूरा करिया पड़ गे। ये मौसम का जादू है चिंटू। आ, आ डांस करेंगे, आ जल्दी आ। ले एक बार बिलासपुर बोल, एक बार बिलासपुर। आए? बिकालू कहत हे। ले गाना गा, डांस करेंगे, स्पाइडरमैन वाला गा दे। अब गा। दिल का चैन। 4:15। ले ना, एक ठो रील्स बना दे। ये मौसम का जादू है मैं। तो संगवारी हो, पानी गिरे ले स्टार्ट हो गे हे, देखा तो गिरत हे, बने थे, पूरा निशान पड़ पड़ गे हवय। हाँ, तो स्टार्ट हो गे पानी, जस्ट अभी स्टार्ट होइस हे, मैं बैठे रहे हूँ, रील्स बनाहूँ के सोचत रहे हूँ। अब पानी स्टार्ट हो गे, तो का रील्स बनाहूँ, अब नहीं बनावा, है ना? देखो तो बंदर हे, बंदर, मंकी टोपी बंदर। त संगवारी हो, हमन के नाश्ता पानी हो गे हे। इधर बैठे बैठे खाए, बैठे हवय, है ना? अउ एती बर पानी ह बढ़ भी गे हवय, बहुत गिरत हे। एकर mummy, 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 mummy. Cricket खेले जाए रहिसे, तेन ह पूरा पानी गिर के पूरा मौसम ल खराब कर दिए हे। एकर तो रात दिन बस क्रिकेट, क्रिकेट, क्रिकेट। हाय क्रिकेट, क्रिकेट के चक्कर में मैं एक ठन मोबाइल अभी तोड़ दे रहा हूँ, पटक दे रहा ना जी। तो चला, आप मन से बाद में मुलाकात होही संगवारी हो। बिलासपुर, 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 बिलासपुर वाले। बिकालू, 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 बिकालू। बिलासपुर, बिलासपुर, बिलासपुर वाले। कही ना। ए, देख। चाटत रहिस दीवाल ला, तुम लोग कहत हे, वाह रे तुम लोग। चुप रहो, कहत हे, तुम लोग। वो देखो दे। चुप रहो। तुम लोग। मैं क्यों चुप रहूं? ये तो गंदी बात है ना। ए बिलासपुर, चिंटू आपके डैड कहाँ रहते हैं, बताओ तो। बिकालू में। बता दे, किधर है डैड? बिलासपुर में रहते हैं। और बिलासपुर में? बिकालू में नहीं रहते हैं। तो किस में बिलासपुर में रहते हैं? रहते हैं। हाँ? बिलासपुर में रहते, बोल दे बेटा। हाँ, रहते हैं उसमें। किस में? हाँ, अपने घर में रहते हैं और बिकालू में नहीं रहते हैं। अपने घर में रहते, बिकालू में नहीं रहते। बिलासपुर में रहते हैं, बोल दे बेटा। हाँ। ले ना बोल। संगवारी हो, अभी शाम के 4 बज गे हवय, है ना? अउ हमन बनाथन शाम के नाश्ता भजिया। एक बार निकाल चुके हवय, पापा ल दे दिए हवन खाए बर, है ना? अउ एती बर अभी बनाते हे शेफ, मास्टर शेफ हे। अउ आज मैं चटनी भी पीस डाले हूँ टमाटर के। हाँ, हाँ, चटनी वगैरह पीस डाले हवं, है ना? अउ ओती बर रखाए हवय केचप, दिखा दे केचप। देखे एती बर आते। ए रे, आज पापा लेके आइस मोर बर केचप। मैं खाऊं करके मंगाए हवं। तो चला। तो संगवारी हो, ए दे अभी बनत हे आलू भजिया। ए दे निकल गई हे वो, खा डाले। गरम गरम बढ़िया लगथे खा ले, खात जथन निकलत जाथे। हमर घर तो अइसने होथे, गरम गरम निकलत जाथे अउ खा जाथे, है ना जी? तब टेस्ट के पता चलथे, नहीं तो ठंडा हो जाथे तो नहीं मीठा। नहीं मिठाए। आपको क्या चाहिए गाइस? पानी मेरा खत्म हो गया। हाँ, तो अपना गिलास लेके आओ, ये गंदा है, इसमें केचप था। अबे ये। छोटा गिलास। ये बड़ा? बड़ा नहीं है, छोटा। ये छोटा? हाँ। ये बड़ा? हाँ। ये छोटा? हाँ। ये बड़ा? पगला। छोटा, बड़ा, छोटा, बड़ा, छोटा, बड़ा। और इसमें डालना। इसमें नहीं डालते, इसमें बड़े लोग पीते हैं, इसमें बच्चे लोग पीते हैं। आओ, इधर निकालो, निकालो पानी जल्दी। हो गया, हो गया, हो गया। ये। बैठ के पीते हैं गाइस, बैठ जाओ। संगवारी हो, अभी 6:30 हो गए हे अउ मैं ह ओती बर सब्जी चढ़ा दिए हव अउ लाइट तो गोल हो गए हे, काबर कि थोड़ा अभी बूंदाबांदी होइस हे, मौसम खराब हो गए रहिस हे, बनेच गिरे हे कथे। तुहर मामी ह ओती बर आटा सानत हे अउ दीदी मन गे हे ऊपर म रील्स बनाए ला अउ लाइट ह जलते हवय, काबर कि लाइट गोल हे, मैं सब्जी बनात हव ओती बर। तो संगवारी हो, वीडियो कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताओ। अपन मया दुलार अइसने बनाए रखिहा। तब आप मन हमला देव विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छे से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।